लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। ब्रेक के बाद स्वागत है आप मन के। अउ अभी एक बड़े खबर आए है रायपुर ले, जिहां एक कारोबारी प्रवीण सोमानी के अपहरण होए रिहिसे, जेन हा ओखर आरोपी है, ओमन ला अब गिरफ्तार कर लिए गए है पुलिस के द्वारा। आप मन ला बड़े खबर बतात हन, कारोबारी प्रवीण सोमानी के अपहरण मामला म मास्टरमाइंड अनिल चौधरी ला पुलिस ह गिरफ्तार कर लिए है। बड़े खबर रायपुर ले आए हे, जिहां पुलिस ह प्रवीण सोमानी के अपहरण मामला म जो ओखर मास्टरमाइंड रिहिसे अनिल चौधरी, ओला पुलिस ह गिरफ्तार कर लिए हे। वही खबर म ज्यादा जानकारी बर हमर रिपोर्टर जुड़त हे रायपुर ले, परवेश जी जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। परवेश जी, जो आरोपी पकड़ा हे मास्टरमाइंड, कहाँ ले पकड़ म आए हे अउ पुलिस ला अतका समय कैसे लग गे? मैं आप मन ला बता दों, प्रवीण सोमानी अपहरण कांड, 15 दिन पहली प्रवीण सोमानी के अपहरण होए रहिस हे। ए अपहरण कांड में बिहार के प्रोफेशनल गिरोह अनिल चौधरी गिरोह के हाथ रहिस हे। अनिल चौधरी ह एकर पहली भी कई बड़े बड़े उद्योगपति मन के अपहरण करिस हे अउ 50 करोड़, 60 करोड़ अइसने फिरौती ले लेके छोड़े। लेकिन ए बार का है कि रायपुर पुलिस अपन पूरा टीम के साथ में 6-7 टीम बना के ओला पकड़े बर निकलिस हे और रायपुर के एसपी खुद अपन टीम ला लीड करत करत बिहार में डेरा डाल के बैठे रहिस हे। आप मन ला मैं पहली बता दूं कि सबसे पहले ओकर पुलिस ला जो सूत्र हाथ लगिस हे, वो है पप्पू चौधरी। पप्पू चौधरी ह बिहार ले अपन माँ बाप ला संग में लेके यहाँ रायपुर के पास दोंदे कला गांव में आके पंचर दुकान खोलिस और वहीं ले फिर 1 साल के अंदर ही अंदर वह बड़े बड़े मकान बना डालिस हे, 10 ठन हाईवा खरीद डालिस हे। अब यही अपहरण गिरोह अपहरण कर करके अतका पैसा जमा करिस हे। तो सबसे पहले वो ये पुलिस ला सूत्र मिलिस कि पप्पू चौधरी ह अनिल चौधरी गिरोह के सदस्य, उही ह अनिल चौधरी ला यहाँ के बड़े बड़े उद्योगपति मन के लिस्ट बना के दिस हे कि ए मन बड़े बड़े पैसा वाला मन हे, एकर अपहरण करहू तो 50 करोड़, 60 करोड़ मिलबे करही। तो सबसे पहली पकड़ाइस हे पप्पू चौधरी। पप्पू चौधरी ला पकड़िन हे तो ओ ह बताइस हे कि अनिल चौधरी गिरोह के मैं सदस्य हूँ और सूरत के जेल में अनिल चौधरी के साथ में मिल के अपहरण के योजना बनाए हन। तो सबसे पहली पप्पू चौधरी पकड़ाइस हे, ओकर बाद जब बरामद हो गए प्रवीण सोमानी ह सुल्तानपुर के पास एक झोपड़ी में बेहोशी की हालत में मिलिस हे, त फिर ओकर बाद अनिल चौधरी भी पकड़ाइस हे। त रायपुर पुलिस के बहुत बड़े कामयाबी हरे कि ओह अते बड़े गिरोह के, प्रोफेशनल गिरोह ला पकड़े बर कामयाब हो गए। जी परवेज, एक बात अउ जानबो हमन के जो अपहरण करे गए रिहिसे, जो आरोपी हे इंखर, त कोन तरह ले इमन ला प्रताड़ित करे रिहिसे अउ कहाँ मन ले जाके रखे रिहिसे? अनिल चौधरी गिरोह के अपहरण करे के तरीका दूसर हे। ओ ह कभी भी अपन शिकार ला, मतलब जोन ला अपहरण करके लेगथे, ओला कभी प्रताड़ित नहीं करे, ओकर सेवा पानी करके मारपीट नहीं करे, ओला जान से नहीं मारे। हाँ, लेकिन ये है, जब तक फिरौती के रकम नहीं मिले, तब तक ओहा अपन शिकार ला नहीं। बड़े बड़े उद्योगपति मन ला छोड़े हे, लेकिन ए बार रायपुर पुलिस एकदम जोरदार भिड़ गे रहिस हे। रायपुर के एसपी खुद टीम ला लीड करत रहिस हे, भारी दबाव बन गे रहिस हे, भारी प्रेशर बन गे रहिस हे। तो सुल्तानपुर के पास ए मन ला छोड़ के, अब प्रवीण सोमानी ला झोपड़ी में छोड़ के भागे बर पड़ गे, तब जाके ए मन पकड़ाइन हे। परवेज जी, जो आरोपी रहिसे, उनकर मन के का डिमांड रहिसे? कारोबारी लंग ले कतेक रुपया के मांग करत रहिसे? ये मन कोई भी गिरोह के, ये मन प्रोफेशनल गिरोह है। एमन यानी कि अइसने नहीं कि अपहरण कर दिस, पैसा नहीं मिलिस तो मार दिस, अइसे नहीं करे एमन। एमन पहली पूरा रेकी करथे, कतका बड़े आसामी हे, कतका पैसा दे सकत हे, कहाँ ले आथे, कहाँ ले जाथे, कतका बजे ऑफिस निकलथे, कतका बजे ऑफिस ले आथे, अकेला कब रथे। तो एमन पहली पूरा देख लेथे कि एह 50 करोड़, 60 करोड़, 70 करोड़ दे सकत हे, तब एमन अपहरण करथे। और एमन एकर पत्नी ला तीसरा दिन ले, जब ले प्रवीण सोमानी के अपहरण करिस हे, तो तीसरा दिन ले प्रवीण सोमानी के पत्नी ला अलग-अलग नंबर से, कभी हरियाणा से, कभी बिहार से और कभी उत्तर प्रदेश से, अलग-अलग नंबर से अलग-अलग आदमी मन से फोन कराए कि 50 करोड़ रुपया हमला चाहिए। 50 करोड़ के एमन डिमांड करे रहिन। जी परवेश जी, हमन देखथन के छत्तीसगढ़ म लगातार बाहर जो प्रदेश के हे, उमन ह आके यहाँ आके बस जथे, ओकर बाद फिर जो छत्तीसगढ़ के आम जनता हे, भोला भाला लोगन हे, उमन ला दबाव डाले के प्रयास करथे, उमन ला लूटे के प्रयास करथे। तो का माने जाए कि कौन तरह ले अब पुलिस विभाग ला अउ अच्छी तरीके से कड़ाई करना चाही, जेखर ले सब चीज ह कम हो जाए? मैं ह 2003 ले जब ले पत्रकारिता करे शुरू करे हों, तब ले देखत हों रायपुर पुलिस के कार्यप्रणाली ला। त रायपुर पुलिस ह मोला लगथे कि दूसर प्रदेश के, यूपी हो, बिहार हो, कहूँ के भी हो, दूसर प्रदेश के पुलिस ले ज्यादा, बहुत ज्यादा और बहुत अच्छा तरीके ले खोजबीन करथे और मामला के तह तक पहुँच के मामला ला निपटा देथे। और रहे बात अपराध बढ़े के, तो जब ले छत्तीसगढ़ राज बने हे 2003 ले, यूपी और बिहार के ज्यादातर अपराधी गैंग मन ह छत्तीसगढ़ में आके अपराध करत हे, चाहे वो 85 लाख के बैंक डकैती हो, एक पहली अउ एक अपहरण रहिस हे, फिर प्रवीण सोमानी के अपहरण हे, अउ बहुत सारा लूटपाट हे। ज्यादातर यूपी बिहार के मन एमा शामिल रहिथे। त हमन कह सकत हन, ये छत्तीसगढ़ राज बढ़े के बाद बाहर के दूसर प्रदेश के लोग मन आइन हे और यहाँ बिना यानी कि पुलिस वेरिफिकेशन सबसे बड़े। एक बात मैं आप ला बता देना चाहूँ, समय समय में छत्तीसगढ़ पुलिस, खास करके रायपुर पुलिस, एमन के वेरिफिकेशन, मतलब कौन कौन किराएदार कहाँ कहाँ ले आए हे, ओकर वेरिफिकेशन भी करथे। तभो ले अतका बड़े बड़े अपराधी मन छूट जाथे। अभी एक अउ अपराधी पकड़ाए रहिस हे, दारू पिए बर मन झगड़ा हो गे, तहाँ एक झन ला गोली मार दिस। बाद में खुलासा होइस कि उन रायपुर के एक ज्वेलर्स के पैसा ला लूट के भागे रहिन हे और लूट के पैसा के बंटवारा में लड़ाई होइस हे, त गोली मारिस हे, त ये मामला खुलिस हे। तो रायपुर पुलिस ला चाहिए कि कड़ाई से कड़ाई करके बाहर से जतका झन आथे, आउटर में जतका कॉलोनी हे, बस्ती बसे हे, एमा पुलिस वेरिफिकेशन बहुत जरूरी हे किराएदार मन के, कि ये मन कहाँ ले आए हे, का करथे अउ कइसने अपन रोजी रोटी ल चलाथे। तब जब तक पुलिस वेरिफिकेशन एकदम कड़ाई ले नहीं होही, तब तक अपराध ला रोके बर थोड़ा सोचे बर पड़ही। जी परवेश जी, ये तमाम जानकारी बर बहुत बहुत धन्यवाद आप मन के। फिर कुछ खबर में आपसे जुड़बो। त ए रिहिस हे रायपुर के खबर, जिहां एक कारोबारी ला अपहरण करके ओखर लंग कुछ फिरौती के मांग करत रहिस हे, लेकिन लगातार छत्तीसगढ़ के जो पुलिस हे ओखर द्वारा लगातार जो उखर जांच हे यूपी बिहार तक के उमन ह गइस हे, बहुत अच्छा काम करिस हे। अउ वह छत्तीसगढ़ में ही जो कारोबारी हे ओला पकड़ लिहिस हे अउ जो आरोपी हे, अब दू चार झन अउ आरोपी हे ओखर संग म संलिप्त रहिस हे, उमन ला भी खोजबीन करत हे, लेकिन फिलहाल जो मास्टरमाइंड रहिस हे ओला अब पुलिस ह गिरफ्तार कर लिए हे। तो अभी बेरा छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।